राधे राधे सांग माने आज देखंतु मु कौन बनई आज है पखाल भात पणस तरकारी शाग भजा कलरा भजा आ राजमा तरकारी तैयारी कराई। एपटे मो पुओ टिके बिरयानी तार अंडा पणस तरकारी से खाऊची सी एते शाग खाइते खोजे नहीं कलरा भी ताको पिता लगे बहुत कुहे। आमर है पखाल भात पूरा खटा खटा होती बहुत बढ़िया लगुच खाइते पे इना खरा दिन में तो पखालटा ही सबुठू बेसी भल लगे। खटा पखाल कहले तो बहुत सुंदर खटा खटा लगुव खाइते पे बहुत माने भल भी लगे मन टाको शांति भी लगे। आ कौन कह सांग आज बेसी भल कैमरा बहुत सुंदर देखा जाए कैमरा रे बहुत सुंदर देखा जाए खाबार